जय जोहार संगवारी हो, ये आगे हैवेल्स के एक अउ पंखा, सेम मॉडल है, वो दिन फिटिंग करे हन तेने वाला, आज फिर फिटिंग करना है एक अउ कमरा में। ये देखा, यहीं पर लगाना है। सब सामान ला मैं निकाल लिए हूँ और तैयार हो चुके हैं पंखा लगाए बर। पूरा पसीना से हालत बेंड हो चुके हैं। तो चला फिर एला फिटिंग करथन। ये रहिस ओकर पीसीबी, एकर वायर ला फिर से मैं लंबा कर लिया हूँ, काहे कि पीसीबी ऊपर में लगही, डाउन राड के ऊपर में, और नीचे में हमर पंखा लगही। तार जोड़े ला जरूर पड़थे, फॉल्स सीलिंग वाला है, तो ये पंखा लटकाबो ओमा फिर। चला, ये देखा, एकर ब्लेड वगैरह भी पूरा सेट हवे। पहली मैं ह एकर पीसीबी वगैरह फिट कर लेता हूँ। ये देखा, कैनोपी लगाए के बाद लेकिन फिटिंग करे के जगह नहीं बचिस हवय, तो कैनोपी ल मोला काटे ल पड़ गे नीचे से। देखा, काहे कि जगह बहुत छोटे रहिस हे। पीसीबी लगा चुके हूँ और कैनोपी काट के फिर एला मैं फिटिंग करत हूँ। ये देखा, कैनोपी काटे के बाद अब हमन ला पंखा लटकाए के जगह मिल चुके हैं। पंखा ला पूरा फिटिंग कर लिया हूँ, ब्लेड वगैरह सब अच्छे से लगा लिया हूँ संगवारी हो, देख सकता। अब ये फिटिंग करके एका वापस लगाना चाहत हूँ मैं। चला फिर मैं एका फिटिंग करा, पंखा पूरा अच्छे से लगा लिया हूँ। ये देखा, मस्त बढ़िया तरीका से पंखा लग चुके हवे। अब वहाँ लाइट वगैरह सब चीज लगाबो और लाइट लगाए के बाद पूरा फिटिंग हो चुके हैं। अब रिमोट के टेस्टिंग करत हूँ संगवारी हो। ये देखा, हमर पंखा बिल्कुल रेडी हो चुके।